जनाब आसिफ अली ज़रदारी जेका माज़ी में ज़िंदान में जुरत सां जेल खे कटियो या मौजूद जेके अज़ियतूं बर्दाश्त पियो करे ऐं जंहिं बहादुरी सां जंहिं इस्तक़ामत सां जेल खे फेस करे रहियो आहे, ऐं ही ख़राज तहसीन पेश करियां थो ज़िंदान जे बादशाह जनाब आसिफ अली ज़रदारी जे लाइ हिकु नज़म। मां डुजाई नथो तख़्त ए दार खां, तूं पुछी ॾिस ज़िंदान जी दीवार खां। नेब तुंहिंजी पई नाटक रचाए भलें, दस्ते कातिल अञा आज़माए भलें, तूं त वाक़िफ़ आहीं हुन जे इनकार खां। मां डुजाई नथो तख़्त ए दार खां। जेल अहिड़ा मिलिया अहिड़ा थाणा मिलिया, जेल अहिड़ा मिलिया अहिड़ा थाणा मिलिया, जंहिंमां कपिड़ा सभई रत हाणा मिलिया। छा पुछीं थो तूं ज़ालिम गिरफ़्तार खां, मां डुजाई नथो तख़्त ए दार खां। तो सितम हर कयो मूं सितम हर सठो, तो सितम हर कयो मूं सितम हर सठो, तो कातिल असांजो कबीलो कुठो, तूं लवाए पियो तीर तलवार खां। मां डुजाई नथो तख़्त ए दार खां। हर गली हर घटी, हर गली हर घटी अॼु आसिफ अली, राह जंहिंजे मथे सिंध राणी हली, सिंध नाहे जुदा सिंध सरकार खां। मां डुजाई नथो तख़्त ए दार खां, तूं पुछी ॾिस ज़िंदान जी दीवार खां।